ভ্রাত সাগর নন্দন জলন্ধর মৌ হেপি বিশ্ব বিজয়ী বিশ্ব ত্রাস জলন্ধর নহি কেহি জনে হেব সমকক্ষ করিব সমর বলে জিড়ি স্বর্গ মর্ত্য পাতাল নগরী হেবি এ বিশ্বর সম্রাট বিশ্ব বিজয়ী বিশ্ব ত্রাস জলন্ধর কেহি যদি কহিব ମୋ ବିରୁଦ୍ଧେ ରୋଷଣ ଚଳାଇ ମୁଁ ତା ରୋଷଣଟାକୁ ଉତ୍ପାଦନ କରିଦେବି କାରଣ ମୁଁ ହେବି ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ବିଶ୍ୱ ତ୍ରାସ ଜଳନ୍ଧର আবে চল আবে ধনু ধরেছ জলন্ধরঙ্ক নিকটে চল আবে চল मत छाड़ दियो पता दियो ना निष्ठुर कुचल अरे कहीं हरिभक्त ब्राह्मण को कर अत्याचार कहीं अधर्म जगन जग कहीं छड़ा छड़ा मो राज्य रे पछे हमको कोलै साइलुने हमें तो तेते सहज का छाड़ देबो हे मु होची कोहुला एतिके कोहुलेबी तापर आउतिके कोहुलेबी पूरा कोहुले धुआं कर देबी बोलो महाराज कौन करिছে ব্রাহ্মণ কল করেছে মারিব আমার শত্রু ଆମ ଧନୁଜ ବଂଶର ଶତ୍ରୁ ସେ କପଟି ନାରାୟଣଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କରି ଆପଣଙ୍କୁ କରୁଛି ଘୃଣ ଭର୍ଷଣ ନିନ୍ଦା ଏଡେ ତୋର ବାର ସାହସ ହେଲା କି ପରିବେ ମତେ କରିଲୁ ଘୃଣା ତିରସ୍କାର ପାପି ନ ଭଜୁଛୁ ମୋର ନାମ ମୁଖେ नहीं पपी जी निजर प्रशंसा सुनिବାକୁ ଚାहे ସେଇଟା ଗୋଟାଏ ନିର୍বোধ ଲଜ୍ଜାହୀନ ବ୍ରାହ୍ମଣ ଆବେ ପୋକ ବ୍ରାହ୍ମଣ ଗରିବ ନାମକ ନାମରେ ପକାଉଛ ଧ୍ୱନି ତୋର ମଧୁର କଣ୍ଠରେ ବଞ୍ଚି ଯିବୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଆବେ ପୋକ ବ୍ରାହ୍ମଣ ଆବେ ପୋକ এইটা ছাড় কুটাই দানব জলন্ধর হরিভক্ত ব্রাহ্মণ মুখরে তার নাম ন ধরিব তুমি ধরুছি মো প্রভু নারায়ণଙ୍କ নাম মো প্রভু নারায়ণଙ୍କ নাম এই ব্রাহ্মণ छला तोर एते बड़ साहस नहीं रे छछुर पुआ तोर एते बड़ साहस छला हमको कोहलेलु हम महापुर को कोहलेलु हम महापुर को आगरे से भगवान नारायण को कोहलचु मरिबो अवश्य मरिबो छला बचिबा को जति चाहू ताले पका पका हम महाराजा को नाम जयथु हमें पका हमें नहीं ছাড় দানব জলন্ধর এইটা কেবে হই ন পারে মো প্রভু নারায়ণ এইটা হচ্ছে পাপী চণ্ডাল জলন্ধর ব্রাহ্মণ এড়ে তোর ঠাণ ধরু মুখে নারায়ণ বারণ করিলে ন মানি পামর ধরু কপটির নাম তোতে ডাকিলা জম আজি ঠারু সরি গলা কাম আরে কালো দণ্ড দিও তাকু দণ্ড পিণ্ড ছাড়ি যাও প্রাণ অবাধ্য হইল বারম্বার কহে কারে মত ধম নাহি তা পরিত্রাণ তার নিকট হেলা মরণ নাহি
फाटिला तू कौन भाविच तुम्हें सारा मरण भय देखाई भाविच धरी नाम प्रशंसा करेंगे पापी दानव नाई ए पिंडरे प्राण थिबा पर्यंत ए पिंडरे प्राण थिबा पर्यंत धरुछि धरुथिबि मो प्रभु नारायण को नाम हो मो प्रभु नारायण को नाम आसो बेशकपति नारायण आसो मोहरी सन्मुखे रक्षा करु आसी तथे मोहर गौलु हसबे निश्चय मो प्रभु नारायण निश्चय मत रक्षा करिबे हे प्रभु नारायण केउठी अछ प्रभु रक्षा करे पापी मानस बलरु रक्षा करे प्रभु देवी पापिष्ठ ब्राह्मण अचित तेन करी क्षमा असो नारायण नारायण क्या हो जलंधर ए देवर्षि जलंधर तमे हठात एठारे जलंधर जो कर्म कले पड़ती घोर पातक नरकरे तुमे पुणी महाज्ञानी मानी हुई गोटे ब्राह्मण को करुच हत्या ए देवर्षि अर्जन करुच ब्रह्म हत्या पातक देवर्षि जलंधर धानर गजा पाहरी पुणी दियो फल किंतु भातर नुहे जलंधर देवर्षि क्षत्रिय मानकर धर्म हेउछि वीर मानक सहित संग्राम करिबा आ कीर्ति अर्जन करिबा तुमे पुणी गोटे गरीब निरीह भिखारी को मारुछ तमे कोन कहिबा को चाहम छ देवर्षि जे मोते करुछि घृण त्रिक्ष निंदा भर्त्सन मो ताको क्षमा देबी क्षमा एते सहज के छाड़ी देबो ए शशुरप आम महाराज को धिकार करिछि ठीक कहलेबो तापर आउ ठीक कहलेबो पूरा कहले कहले नहीं कहला नहीं बाधा चक्ष होता से विधान देवर्षि वीरर धरम संविधान राजा संगे राजा करा समर वीरर धरम संविधान राजा संगे राजा कर समर अटे विधान कर पालना क्षत्रिय धर्म संविधान
ତ ମହାପାପୀ ହୀନ ବୀର୍ଯ୍ୟବଳ ନିରୀହ ମାନଙ୍କ ସହିତ କରୁଅଛି ଖେଳ ମରିବୁ ଦାନବ ନିଶ୍ଚୟ ମରିବୁ ତୋର ଅନିର୍ବାର୍ଯ୍ୟ କିନ୍ତୁ ମନେ ରଖ ଏଇଟା ଗରିବ ବ୍ରାହ୍ମଣର ଆଶୀର୍ବାଦ ନୁହେଁ ଅଭିଶାପ ଘୋର ଅଭିଶାପ ଘୋର ଅଭିଶାପ ସେ ଶୁଣୁଛ ଏ ନିଚ ଲୋକଠାରୁ କେତେ ସାହସ ଭିକାରୀ ପୁଣି ମତେ ଦେଉଛି ଧମକ ଦେବ ସେ ପୁଣି ମତେ ଅଭିଶାପ ସାମାନ୍ୟ ଖଣ୍ଡ ହୋଇ ଡାକି ଫଳ ଆମକୁ ମାରୁଅଛି ଛୋଟ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଜଳନ୍ଧର କାଳଦଣ୍ଡ ମୁଁ ତମକୁ ଯାହା କହୁଛି ତାହା ସବୁ କର୍ଣ୍ଣ ମଧ୍ୟରେ ନେଇ ଶ୍ରବଣ କର ତୁମେ ତାକୁ ଦେଇଅଛ ବିନା ଦୋଷୀ ମରଣର ଦଣ୍ଡ ଏହା ତାଙ୍କ ଅନ୍ତର ଜ୍ୱାଳା ଜାଳି ଉଠେ ଜାଳି ଦେଇପାରେ ତୁମମାନଙ୍କ ଭବିଷ୍ୟତ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଆମ ଭବିଷ୍ୟତ ଜାଳି ଅବଶ୍ୟ ଦେବର୍ଷିଙ୍କ ବଚନ ନିଶ୍ଚୟ କରିବି ପାଳନ ସମ୍ମାନ ମଗିବି ତ୍ରିପୁର ଜନତା ଯଦି ନ ଦେଇ ସମ୍ମାନ ଉଚ୍ଚର ଆସନ କରିବେ ପ୍ରତିବାଦ ପ୍ରତିରୋଧ ମୁଁ ତାଙ୍କୁ ମିଶାଇ ଦେବି ମାଟିର ଦେହରେ କାରଣ ଏହା ହେଉଛି ମୋର ବୀରତ୍ୱର ପରାକାଷ୍ଠ ସକାଳ ଦଣ୍ଡ ସଜକାଳ ସର୍ବସୈନ୍ୟ ବଳ ଆଗାମୀ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହୋଇବ ପ୍ରସ୍ତୁତ କାରଣ ମୁଁ ହେବି ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ବିଶ୍ୱ ତ୍ରାସ ଜଳନ୍ଧର ସଂସାରରେ ଯେ ଧରି ବସାଇ ପାପିଷ୍ଠ ନାରାୟଣ ନାମ ମୁଁ ତାକୁ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ବିଶ୍ୱ ତ୍ରାସ ଜଳନ୍ଧରଙ୍କର ସେନାଧ୍ୟକ୍ଷ କାଳଦଣ୍ଡ ଅପେକ୍ଷା କର ବାପା ଶିବସ ବ୍ରାହ୍ମଣ ମୁଁ ହେଲେ କୋହୁଳା ସୁବିଧା ଦେଖି ଏମିତି କୋହୁଳେଇବି କୋହୁଳେଇ ପୁରା ପାଉଁଶ କରିଦେବି କାରଣ ମୁଁ ହେଉଛି କୋହୁଳା